पहला हूं प्यार होखे हां प्रेम ना रही तो दुनिया ना बनी छल ना प्यार के ना कइले प्यार के ना कइले आज प्यार होता मुखिया जी आज हो कोर्ट मैरिज होता हां पहला हूं होत रहला हां पहले कोर्ट मैरिज भइल हां रोड मैरिज भइल भइल लव मैरिज भइल भइल कोर्ट मैरिज के कही के भगवान श्री रामचंद्र हां जज के सामने धनुष तूर के सीता से शादी के लिए कोर्ट मैरिज बाबू बा रोड मैरिज के कही के भगवान कृष्ण रुक्मिणी रोड में पूजा करे जात रही हां आ रोडे में से हाथ के चल देले चल चलो चल ओने का हम झाड़ जाइथे ने आओ रोड मैरिज में लव मैरिज के कही के हस्तिनापुर नरेश राजा दुष्यंत शकुंतला संग फुलवारी में इलू इलू को ले जेकरा चलते एगो लड़का जन्म भइल भाई उ लड़का के नाम पड़ल भरत भारत आ वही भरत के नाम पे देश के नाम पड़ल भारत भारत नाम डॉक्टर साहब इलू इलू कइले से हो गइल तो जन्मो त न जन्मो है न खाली हमार जो बनावा दुखाई थई दिखाई है चलो तरे जाल खोचाड़ी ले ले कीची पोछा डॉक्टर साहब खोजवा के द्वार पर बुलाई नु हां तो जो बनवा दुखाई चाहे कुछ कर हर बात हर समय नहीं बोलिए तो डॉक्टर साहब जैसे तैसे श्रोता बैठले से हट मत बोलिएगा पिंदरी त पिंदरी कइले बड़े आंख भगवान देले बड़े बाबूजी शादी कइले बड़े कर मतलब नहीं खजान के लेके के गेल शादी कइले कर मतलब कहां डॉक्टर साहब कहा बाबूजी के कपार पर खटिया बिछा के सुहाग रात ना मनावल जाई अरे बाबा मना ली है आई मना ले एक गणतंत्र के मौग होवे अब देखिए गो पहला हूं प्यार होके आजो प्यार होता डॉक्टर साहब लेकिन पहले जब प्यार के लिए इतिहास बन गई वाह रोड मैरिज कोर्ट मैरिज सब इतिहास बना दलस हां आज के जब प्यार करी ओकर इतिहास ना बनी बाबू देखलन नौजवान खाती हम गीत गावतनी आए है आज के प्यार इतिहास ना बनी आए है पहले हीर रांझा लैला मजनू सोनी महमाल प्यार कइले लैला पिटात रहे तो मजनुआ के देह पर बाम खबरत रहे हां ई कैसन प्यार बा मजनुआ पिटाए तो लैला के देह पर छाप खबर जाए हां आज ऐसा प्यार बा आज लैला पिटात तारी तो मजनुआ भाग के ऊख में से देखत ऊ का है मार के गोइलन से के हइए हम सब आज के देखिए आज के फूटानी लभर प्यार कैसन होला कैसन लड़की चलाक बन से तो लइको चलाक हम सब हां साली लड़की लइका रहे एकदम लांगा बिल्कुल लांगा कुछो कर बगली में एको गिरी फूटल कौड़ी ना रहे ना आ देखा हवा बनावलो लइका के आज के प्यार कैसे करत हौ आए है लड़की के देखलस पातर कमर ए सुना ना लौंडा तनी गीत गाओ तनी बढ़िया मुंहन में कल का है तार मुंह देख तनी ते घिन बरता लगता कि हमरा उल्टी करे के मन करता अब देखी लड़किया से लइके बाद देखी हवा बनावता चेंज जाओ तू हमरा के ना चिन्हलू ना चनिलो सुदर्शन यादव नाम हम ही हैं चेंज जाओ 18 गो हईबा चलेला हां 2 गो पोकलेन चलेला हां 10 घाट के बालू के मालिक है मैं बालू से तो तोप देबो अब लइका इतने हवा बनौल से लेके जाई हो दादा तो एकरा भी ढेर रुपया होखी अब लइकी फुटानी क्या ओकरा उलांगा रहे फुटानी के जाल में फंस गई लड़की कहल के सुनो तू हैसन पहले बड़ू सिकरी हमर प्रतिष्ठा ले जइबू लोग देखी त का कही चल तहरा के बाजार हम सोना के सिकरी गढ़ा दी कए भर के चाही 3 भर आए है 3 भर के तोरा के तीनों थान हम बना देता 3 भर के हमर इज्जत ले लेबू जा अरे हम है रुपया वाला तू 3 भर के सिकरी पर मुतल लोग का के हमर इज्जत जाई तोरा के 1.25 किलो के सिकरी बनाई आ लइका रहे लांगा उ खाली हवा बनावे हम बाजार ले गई लेकिया के सिकरी किने खाती गल के चलो पहले होटल में खाई जा का खै मोरिया होटल में घुसे के जहां 300 के एगो चाय मिलेला अब मोरिया होटल के नाम लेके डॉक्टर साहब एगो उ तो लांगा रहे पैसा ना रहे एगो ठेला पर ले गई आ कहल कि तनी गोलगप्पा के टेस्ट पहले लेवल जा आ 2 गो गोलगप्पा बेचारी लड़की खइली लड़का कहते सुना सुनो हमर बाबूजी इमरजेंसी फोन कर दिले चला चल चलो जल्दी फिर बिहान सिकरी की ना आई हो दादा लइका लेके भाग गइल न सिकरिए किनाइल न खिएबे कइल त गांव के लड़की देखली सो बाजार से आवत तारी सिकरी ना हो हाय हाय कारे रिंकू
नया पर खूब प्यार वासल रहल बड़ी चलता दोनों के रंजीत खूब तो प्यार चलत रह भइल निकल के ना रे सखी नतिया एकदम लांगा हो नसी करिए खिनले न मिठाइए खियौले दू गोल गोलगापा खिया के ले चल आए हम जाल में फंस गईनी जातो देनी भातो न खइनी कैसे कहता